एक कोई नगर हतो, वणे नगर में पोंच भाई रहता। पोंच भाई रहता जको एक भाई रे एक दीकरो, आन वणे माँ बाप गया परा। स्यारे भाई है जको खूब कमाए, धन, माल, दौलत सब वणे रे लेर। पण वणे रे माँ बाप भगवाने दरीखाने गया परा, वो छोकरा ने कोई वणे छोकरा री सुणवाई नी, कोई वणे रो भाई लमणो दे नी। भाई रे कोई वणे हमें छोकरा हमें भाळे नी। भाई रो खेतर हतो, जको स्यारे भाई वोटे लीधो रो। स्यारे भाई खेतर वोटे लीधो रो, वो छोकरो, भाई रो छोकरो जाए, आन मनखों री पेटी फरे फरे भण्यो। भणे अन वणे रे कर्मों थी वणे एड़ा किस्मत जो वो भणे फौजी लाग्यो। फौजी लाग्यो, आन स्यारे भाइयों ने ठा नी के भाई मारे भाई रो छोकरो फौजी लाग्यो। वो के भाई छोकरो तो के गांवड़ा खटे गयो। खेतर भाई वोटे लीधो रो, स्यारे भाई खेतर वोटे लीधो रो, भाई रो न भंगी रो जोड़ो। कदी भाई रो धन खाणो नी, भाई रो कदी ताकन लेणो नी, भाई री चीज कदी दबावे लेणी नी। खुआणी रो पियो परो खाधो तो भगवान माफ परो करिए, पण भाई री पोती खाधी तो भगवान अपन माफ नी करे, ईश्वर अपन माफ नी करे। वो अपन आखिर में वणे रो देणो उतारणो पड़िए। बळद वे नी वणे रे घरे, बैल वणे नी कमाई अन वणे भाई रो मोगणो अपन देणो पड़िए। कदी भाई रो खाणो नी। केवत में सत जग में कियो है कि भाई रो न भंगी रो जोड़े। भाई री पोती खाणी नी, कदी भाई रो ताड़े न खाणो नी, भाई रो पड़ावे न खाणो नी। हुआणी रा 5 रुपया माय रहिए तो हुआणी अपन माफ करिए तो भगवान अपन माफ करिए, पण भाई री आत्मा कदी अपन ना माफ करे नी। कदी भाई रो पोती रो खाणो नी, भाई री चीज दबावे न लेणी नी। भाई रो जे आवे जको वणे ने देणो, पण भाई पे लेणो नी। पोती पड़ती कदी भाई री पोती दबावे नी खाणी। आ जिनगी राखणो, भाई री पोती दबावे ने खाधा थी, वो अपणा घर में रहे नी। के तो ईश्वर अपन दवाखानो भरावे, के अपणे ऊंधे बारे जाए, पण भाई रो पोती अपणे घर में रहती नी। अण वास्ते भाई रो हुसेन खावारो, भाई रो कदी खोटो करणो नी। तो भाई स्यार था, पोंच भाई था, पोंचमा भाई रो खेतर स्यारे भाई वोटे लीधो, स्यारे भाई कंगाल हुआ परा। कंगाल हुआ परा मजूरी करवा हेड़िया, आन वणे खेतर भाई रो खाधो, वणे रो छोकरो फौजी लाग्यो। मनखों री पेटी रखड़े भणे, आन वो फौजी लाग्यो। फौजी लाग्यो तो पेला तो भाई तिजोरी नती, पेटी नती, रुपया कठे मेलणा। तो वणे गोमरे में एक नगर सेठ हतो। सेठ हतो जो कोई फौजी रे पगार आवतो, जेड़ो जाए वणे सेठ ने देतो। कोई वणे काका बापू और भाइयों ने, हगा भाइयों ने ठा नी के छोकरो नौकरी लाग्यो है के रुपया कठे मेले है के वे भाई री पोती खाधी, कंगाल हुआ परा। कंगाल हुआ परा जको वे तो हमें स्यारे भाइयों री होज मजूरी करे, ना आपरे धंधा माथे जाए, वो लाग्यो फौजी, जको फौजी रो पगार आवे, जेड़ो नगर सेठ वणिया ने आवे ने दे। वणिया ने अठे जमे करावे। वणिया ने अठे जमे करावे, एम करता करता जो जवान फौजी 30-35 वर रो हुओ, अतरे पगार लावे लावे। पेला हमें एटीएम नता, तिजोरी नती, पेला कोई चीज पियो मेलवा नतो, कोई रे घरे जमे करावता। तो नगर सेठे घरे वणिया पे फौजी जमे कराया। जमे कराया, आन फौजी 35 साल रो फौजी हुओ, आन फौज रे में है जो फौजी तो देवलोक हुओ परो। सिद्ध वण्यो परो भाई, वो तो देवलोक हुओ परो, वो तो गयो परो ईश्वर रे घरे। ईश्वर रे घरे गयो परो, वणिया ने विचार कीधो के फौजी पगार देवा केम नी आयो। जाए अन फौजी रे हाथे था, वणन वणिये पूछ्यो के भाई, वो मोरे कृष्णा फौजी केम अजी घरे नी आयो? तो के भाई कृष्णा फौजी तो के डेथ हुई परी। कृष्णा फौजी तो भगवान रे घरे, ईश्वर रे घरे गयो। हमें वे तो वणियो न वणन राजी हुआ है कि ओहो, के फौजी कमाई कमाई ने अपन दीधु, अपे तो मालो माल हुआ, अपने तो धन घणो है, धन को अपने खूटे नी। पण धन घणो ही, पण वणिया रे दीकरो नी। बेई मनख तो ही ब्याज काढो, मनखो रो ले लेन खाए, हात पेटी रो भेळो करे, वणिया रे जाति सड़ी वे। वो पसे भेळो करे जरे एम करता करता भाई के हमें के कांव करणो के फौजी तो के गयो, वने घरलो ने काका बापू और भाई ने ठा पड़्यो के फौजी मरे गयो। मरे गयो फौजी तो हमें के भाई वने लारे करणो, पण के आखी उम्र ने फौजी लाग्यो तो पण कमाई कमाई ने कांठा खटे दीधो। हमें अपने लारे कांव करां। चार हुआणी जेमाड़े, अन वने काको रे छोकरे, अन हगे भाई एनो पूरो कीधो। पूरो कीधो, भगवान ने जाइने हाथ जोड़्या फौजी के हे ईश्वर, हे नारायण, मारो के सब धन माल में वणिया रे घरे दीधो, अन वणिये मारे लारे पाप पाणी वापरियो नी। मारे काका वडो भाइयों ने, हगा भाइयों ने दीधा वो, तो ही मारे लारे धर्म पुण्य करो। मूं तो ओसी उम्र में भगवान थी तो मने लीधो रो, पण मारी इच्छा री परी, अन हमें मूं काऊं करूं? जर भगवान बोलिया के, नारायण बोलिया के, ए भाई फौजी, ए किसना फौजी, के हाँ, के थने 18 वर्ष री उम्र में वाणिया रे घरे थने जलम ले। दीकरो जा, दीकरो मूं थने वाणिया रे घरे मूं थने अवतार मेलूं, जलम देई थने। वाणियाणी थने जलम देई। वाणियाणी जलम देई, जको थारो मोगणो पूरो वे व्याज सीके, वण दाड़े थारे पासो मारे दरीखाने आवणो पड़िए। मूं थने भगवान रे दरीखाना थी थने 18 वर्ष री उम्र में सेठ वोजी होए, अन वोजिया रे मेणो भागजे परो, अन थारो मोगणो लेजे रो। तो के ठीक है, हमें वणियोने तो 9वें महीने आयो दीकरो, दीकरो आयो ने भाई थाली बाजी, आखो नगरी राजी हुई, सेठो रे दीकरो आया, सेठो रे दीकरो आया। सेठ तो 18 वरी उम्र में आया। फिर वो फौजी, किसनो फौजी जलम लीधो, वो मोगणो लेवा हारू। जर कहे के मोगणो मरे, मनख मरे परो तो मोगणो छूटतो है नी। कनु अपने पियो पाणा परो, खा परो, ल्यां रो, तो वो अपने रहतो है नी। वणे रो मोगणो तो अपन चुकावणो ज पड़े। वणिया रे घरे जलम लीधो फौजी किसने। आन वणे राजी हुआ, आखी नगरी में गोळ बांटिया, आन खूब राजी खुशी धाम धूम थी दीकरो तो मोटो वे। मोटो वे जको दीकरो तो भाई है जो खासो मोटो हुओ है, 5-6 साल रो हुओ, आन पड़्यो बीमार। बीमार पड़्यो जको दवाखानो भरे, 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 अठीन दवाखाने जाए, न अठीन भोपे जाए, न अठीन झाड़ा झपटा करे। एम करता करता हुओ 10 वर रो। 10 वर रो हुओ अन थोड़ो हाजो हुओ। हाजो हुओ के हुओ 15 वर रो। 15 वर रो हुओ अन के पासो मोदो पड़्यो के वरे 2 लाख घाल्या। वरे एम करता करता 17 वर्ष रो हुओ, 12 महीना रिया वणे जावा आड़ा। 12 महीना जावा आड़ा रिया। हेठो ने हेठोणी बोलिया के अरे हेठा, के हाँ, के मैं तो अपने दीकरा ने ठीक रे, राजी खुशी है, हाँ, दीकरा ने परणावा परो। के अतका ने कीकर परणावा, के 18 वर्ष रो जे नी हुओ, जे 17 वर रो है, तो के कोई बोनी, के आवती जावती रहिए, हाँ, अपने हेठोणी, हेठ बोलिया, हेठोणी के अपने दीकरो परणावा परो। हमें दीकरा ने परणायो है, हेठे आखो गोम भेळो कीधो है, नोतर लीधी है, नगरी जमाड़ी है, आन वो वणे कन्या रे सोरी काळ लखोलो। वणे कन्या रे सोरियो में किस्मत में विधाता सोरी काळ लख्यो। सोरी काळ लखोलो, जको में वो 18 वर्ष रो हुओ, आन वणे परणायो। परणाया अन 6 महीना हुआ अन बीमार पड़्यो। वणे वणिया रे घरे जतरो फौजी किसनो मोगतो तो, वो व्याज सीके वणे रे दवाखाना में भरायो। सब भोपा भरड़ो में दवाखाना में भरायो। किसना फौजी रो व्याज रुपयो हुजे आयो रो, हुजे दवाखाना में दीधो परो, हुजे ओपे गया के डॉक्टर आगला भवरा काम मोगे। पण वो मोगणो देरावे, ओपे कोई रो खादो वे ने तो इस अपने देणो पड़े, नेतर अपने देणो पड़तो नी। ए अपने कर्मों रा दोई, करना ही दो नी, किस्मत अपन धोखो दे। केम के विधाता रा पाड़्या ओट, टाळ्या टळे नी कदी। अवळा लख्या लेख। विधाता लेख हवळा ही लखे, अने विधाता लेख अवळा ही लखे। विधाता थी ऊपर कोई नी है। किसना फौजी तो भाई खूब बीमार पड़्यो, 18 वर्ष रो हुओ, परण्या ने 2 रात हुई। आन किसना फौजी मोदो पड़्यो, जको वणियार होसे उड़्या परा, मने छोकरा तो पुंबड़े पाणी उतरे। अतरे भगवान नारायण है, जको वणे गोम रे गुंदरे झोपड़ी वाळे, आन भगवान साधु रो रूप ले, आन उठे झोपड़ी वाळे वणे वणिया रे घरे आया। अरे के वणिया, के हाँ, के फेरी करा जयमाड़। तो के बावसी, मैं तो कदी कोई जयमाड़्या नी। अन थोन महाराज काऊं जयमाड़ूं, मारे तो 18 वर रो छोकरो है, परण्या 2 दाड़ा हुआ है, गोळे पाणी उतरतो नी। तो के रे गोम बाहर से एक साधु महात्मा बैठो है, उठे के थू जा, जको एड़ी भभूति देई, के थू छोकरा ने भभूति पाव तो मारे थारो छोकरो हाजो वे। वेरा वे भगवान साधु महात्मा वे, आन विष्णु भगवान नारायण जाए, अन वणी झोपड़ी में बैठा। हेठ अन हेठोणी गया जाए ने हाथ जोड़्या, ए साधु महात्मा, मारे दीकरो परण्या 2 दाड़ा हुआ है, 18 वर्ष रो दीकरो है, पुमड़े पाणी उतरे, थी कोई भगवान मारे कोई करो। तो के लेवा भभूति दऊं हूँ, ते गाळे ने छोकरा ने पावजो परी, जे थारो छोकरो हाजो वेई परो। वे तो भगवान था नारायण, भभूति दीधी, लावे भगवान रे हाथ री भभूति छोकरा ने पाई के भगवान तो सरग लोक, छोकरो तो भगवान रे दरीखाने गयो। सरग लोक में छोकरो तो गयो परो, वणिये वणे तो रोई ने बरड़ी ने माथे पड़्या है, आखो गाम भेळो है, हेठो रो दीकरो गयो, दीकरो गयो। अग्नि संस्कार करे, आन बीजे दाड़ो उग्यो, अन हेठ अन हेठोणी तो पाछा उठी गया के साधु महात्मा भगवान नारायण साधु महात्मा रो वेश लेन बैठा। के साधु महात्मा, के मैं थारो काऊं खोटो कीधो, जो थी एड़ी भभूति दीधी, जो मारे दीकरा ने पावता मोर मारे दीकरा रा प्राण छोड़्या परा। तो के भाई आ दीकरो थारो नतो। तो के कीकर मारो नतो, मारे घरे जलम लीधो, मारी बीरती जलम दीधो, मारो छे तो दीकरो। के थारो दीकरो नतो, अणी गोमरे में कोई के फौजी हतो, तो के हाँ, फौजी हतो। तो के फौजी कमाई कमाई थने कतरो दीधो? के लाखों रुपया दीधा। तो फौजी वो कठे? के फौजी मरी गयो। तो फौजी मरी गयो तो थू अतरो राजी हुओ तो फौजी रे थारे पे इतरा रुपया था तो थू गायों ने सार दियो, थू प्याऊ बधावो, वणे फौजी रे लारे थू धर्म नेम करो, वणे भाइयों ने कियो तो वणे लारे न्यात करो, पोसवाणी जेमाड़ो, थू रुपया दबावे ने बैठो रियो।